साला मोर भरे जवानी ह रंडवा कस होगे, समझ नहीं आथे काय करंव। साला आज के दुनिया में नान नान टूरा के सेटिंग हे, अउ मोला देख ले, मोला तो अइसे लगथे मैं जनम सारा वोटे दे बर पैदा होय हंव। अब तो सारा आर या पार होही। अरे का होगे रे टेंगना, अतना दमरस दमरस कहाँ जावत हस? अरे सारा बेटा, तोला का लेना देना रे, मैं कहूँ आऊँ कहूँ जाऊँ। अबे भरकत का रहत रे बेर्रा। अरे सारा आज मोर दिमाग खराब हे, आगू घुस दे नहीं तो पेल दूँ तोला। अरे का होगे रे टेंगना, अतना खिसियात काबर हस, पहले बता मोला का होगे तेला। अरे सारा तोला बता लूँ ते का उखाड़ लेबे रे। अरे काहीं नहीं उखाड़ंव रे भौजी के, लेकिन बता सही ते हा। अरे सारा तें नइ जानत हस, चेपटा टूरा ह गांव सरपंच के टूरी ला भगाए हे। त का होगे रे सारा, तोर बहिनी थोड़ा भगाए हे। वाह, हग नहीं सकत हे, मन सारा टूरी भगावत हे। अरे बेर्रा, तोरो संग चर्रावत हे त तहूँ टूरी भगा ले। अरे सारा मैं टूरी भगा तो लूहूँ, लेकिन भगाए बर कोई टूरी पटत सही। अरे सारा अगर ते टूरी नहीं पटा सकत हस त वो तोर गलती हे रे। जानत हंव रे सारा, तेकर सेती पेड़ में ओरमे बर जावत हंव। पेड़ में ओरमे बर जात हंव मतलब? अरे टेंगना, फांसी लगा जाथे का रे सारा? आज सारा आर या पार होही। हाँ, ये दे पेड़ बने दिखत हे, इही म ओरमहूँ सारा ला। अरे बेटा भौजी के रुक ना रे। अरे सारा कुकुर के पीछू का रहत रे। अरे सारा टेंगना, ये भरे जवानी ओरमबे काबर रे? का कान तक जवानी, सारा घिन टूरी नी पटत हे, का जवानी हे? अरे टेंगना, ते सुबह सुबह वायग्रा खा रहे का रे? वायग्रा वो का होथे? अरे सारा जेला खा के ते गरमावत हस ना, उही वायग्रा कथे। अरे सारा सुबह चार बेर होगे पोकत, कड़ा होही के बाबू के दवा ल खा परेंव। लेकिन टट्टी कड़ा नहीं होइसे, आने चीज कड़ा होगे। हाँ? बुद्धि ओकरे बर मरहूँ काहत रे सारा। त अउ का बे, हाथ में हथियार हे लेकिन कुसियार नहीं काट सकत हंव। चल बे सारा, मैं तो ओसन टूरी पटा लागत हंव। अरे सारा बल्लू, पहले तोर बर तो टूरी पटा रे, तब मोर बर पटाबे। अरे बेटा टेंगना, ते बल्लू तो शराबी नहीं जाना सारा, खड़े खड़े 10 झन टूरी पटा दूँ। ते 10 झन टूरी नहीं पटा सारा, 10 झन कुत्ते पटाबे, वो भी पार्ले जी दे के। अरे टेंगना, तोर काल झन ला खा रहे, आने ताने बात मत कर। अच्छा, त एक झन टूरी पटा के बता। एक झन किथस, 1 घंटा में तीन झन टूरी पटा के दिखाहूँ तो सारा। ठीक हे बेटा, अगर 1 घंटा में ते तीन झन टूरी नहीं पटाबे, त इही पेड़ में तोला लटकाहूँ मैं ह। ठीक हे ना रे बेर्रा, ते चल तो पहली, काबर लाहत रे? अरे बेटा टेंगना, दारू के लिए कहाँ जाना पड़थे? गाँव तीर के दारू भट्ठी। हाँ त बेटा, ओसने टूरी पटाए बर गार्डन आए लगथे। त बेटा, टूरी मन गार्डन में का करे रही रे, बन नहीं दे बर? अबे सारा भोकवा ल कैसे समझाओं? बेटा बल्लू, मैं कुछ नहीं जाना, मोला लड़की पटा के दे। अरे बल्लू, पीछू देख, आइटम आवत हे। सुन न वो जलपरी, तोर का नाम हे? या, मोर नाम कहे गा? मोर नाम फदामा हे। वाह रे फदामा। सुन न फदामा, मैं तोर से टूरी अपन बाप पुरखा में नहीं देखे हंव। अरे सारा, ते बापे कहाँ देखे थे लवारिस? अरे उद मुँह के टूरा, ते सुकुन चुप रहिबे। कैसे फदामा, ते कहीं का हाथ का नहीं हस? अरे मैं काय कहा, मोर तो अतना तारीफ मोर बाप पुरखा में कोई नहीं करे हे। मोला त लागत हे यहू टूरी लवारिस हे। ये दोनों कोई मिलही त अनाथ आश्रम खोले लगी तइसे लागत हे। त सुन न फदामा, तोर मोबाइल नंबर मिलही का? मोर कर तो मोबाइल नहीं हे राजा। ले धर रह दोनों कोई कांदा ला। अरे फदामा, ते टेंशन मत ले ना, मैं तोला मोबाइल दूहूँ। हाय, सच में ते मोला मोबाइल देबे? अरे ये टूरी तो मोबाइल के नाम सुन के कतक खुश होवत हे, लगथे भिखमंगिन खानदान के। त मोर राजा मोला कब मोबाइल देबे? अरे बेर्री, मोर नाम राजा नहीं, बल्लू हे। त का होगे, ते तो मोर सपना के राजा हे। अरे सारा बल्लू, ये टूरी हा भोजपुरी पिक्चर ज्यादा देखथे तइसे लागत हे। ठीक हे फदामा, काली ते खोपचा गली में आबे, मैं तोर मोबाइल दूहूँ, ठीक हे? देख बल्लू, ते पक्का आबे ना? हाँ मोर जान, मैं पक्का आहूँ। देखे रे सारा टेंगना, टूरी कैसे पटाथे तेला। का कांदा टूरी पटा हस रे सारा ते हा? त देखे नहीं रे अंधरा, अभी पटा हंव रे। का निपोर के पटा हस, मोबाइल दूहूँ केहे तब टूरी ह मानिस हे। त कहीं रहा हे, मान गे ना। अच्छा, अउ काली कति पैसा के मोबाइल देबे और रे? अरे बेटा टेंगना, बात टूरी पटाए खोरी से मोबाइल दे के नहीं। अब जल्दी चल, दूसरा टूरी पटाना हे। अरे बेर्रा, ये तरिया ढोरगा म काबर लाहत रे? अबे कुकुर, इहें तो दूसरा टूरी सेटिंग करहूँ रे। वाह, बाहर भीतर आ रही, तेला प्रपोज मार देबे का बे? अरे उद मुँह के, बाहर तरफ आ रही, तेला लाइन नहीं मारंव रे, इहाँ नहाए बर आही, ते टूरी लाइन मारहूँ। ए सारा आज मार खवाही तइसे लागत दादा। अरे कुकुर, 1 घंटा होगे, टूरी के साथ इहाँ तो कारी कुतिया नहीं दिखत हे। कुतिया नहीं दिखत हे, का होगे बे? कुत्ता दिखत हे। कति मेर हे रे, मोला कुकुर दिखत नहीं हे। अबे, अपन आप ला कोनो देख सकथे का? अबे सारा, एकर मतलब मैं कुकुर हूँ? अरे बेटा भौजी के, पूछत हस के बतावत हस? बेटा, एक बार तो टूरी मत पटाए, तब तोला बताहूँ। पीछू देख रे बेटा टेंगना, तोर बहिनी आवत हे। अबे, ए टूरी बीमारी उमारी हे का रे? एकदम सुखड़ी हे। अरे बेटा भौजी के, आमा खाए से मतलब रख, चाहे वो कलमी हो, चाहे बैगनी हो। अरे बेटा, ए टूरी ह तरिया में नहाए बर आवत हे, त कपड़ा लत्ता कइसे धर के नहीं आवत रे? अच्छा, तोला कलई लागत हे, त तोर लुंगी देते रे। त सारा मैं घर का नंगरा जाहूँ? अरे बेटा भौजी के, ते नंगरा जा चाहे कइसे जा, तोला कोनो देखे नहीं। बेटा बल्लू, टाइम पास मत कर, टूरी पटा। त आघू तो घुच रे बेर्रा। सुन ना मैडम, ते दीक्षा जायसवाल हस का? कोन दीक्षा जायसवाल? वाह, छालीवुड के हीरोइन हे, ते नहीं जानत वो? सच में मैं दीक्षा जायसवाल कस दिखथंव? अरे कुकुर, दीक्षा जायसवाल तो हट्टी कट्टी हे रे, ये तो बीमारी के दिखत हे। सच में मैं अतना सुंदर दिखथंव? अरे अंधरी, दर्पण नहीं देखस का? तेमा ए कुकुर पर विश्वास करत हस? अरे टुरा, तोर नाम का हे? वैसे तहूँ अनुज शर्मा कस दिखथस। ले, ए कुकुर ह शक्ति कपूर कस नहीं दिखय अउ अनुज शर्मा कस दिखथे कहाथे। लगथे ए टुरी के दिमाग खराब हे। बता ना रे टुरा, तोर नाम का हे? मोर नाम का हे? मोर नाम बल्लू, बल्लू the शराबी। अउ गंजहा भोखा ल भी बताना बे। सुन ना दीक्षा, वइसे तोर नंबर मिलही का? सुन ना बल्लू, मोर नाम दीक्षा नइ हे, मोर नाम सुखड़ी हे। सही कहे, सुखड़ी, सुखड़ी the बेमरहिन। लिख ना रे बल्लू, मोर नंबर हे। ठीक हे सुखड़ी, कल तो दूनों हमन घूमे बर जाबो। ठीक हे, लेकिन पहिली हमन ओयो जाबो। वाह, नेकी और पूछ पूछ जरूर। हे भगवान, ये गांव टूरी मन ला हो का गे हे, ओयो के चक्कर काटत हे। ठीक हे बल्लू, मैं जात हंव। अरे सुखड़ी, ते तो नहाए बर जात रहे का, ओती कहाँ जात हस? अरे बल्लू, मैं टट्टी जात रहे हंव, तोला देख के मोर लेड़ा सटक गे, अब मैं वापस घर जात हंव। अरे सुखड़ी, घर मत जा वो, एक कुकुर के मुंह में हग दे। ठीक हे बेबी, बाय। कइसे बेटा टेंगना, देखे भाई के जलवा? देखे बेटा टेंगना, आधा घंटा में दू झन टूरी सेट। अरे बेर्रा, ए टूरी मोला टूरी कम अउ दूसरा वाली ज्यादा लगिस हे। ए देख, ए साला जब भी गुठियाइस, आने ताने गुठियाइस। अब चल। कहाँ बे, ओयो? अरे बेटा, वो तो कल के प्रोग्राम हे, तीसरा सेटिंग करना हे ना। आ हा हा हा, सुकून इही ल किथे। अरे सारा हगरा, अगर तोला हगना रहिसे त मोला इहाँ काबर लाहस रे? अरे बेटा, भौजी के का करबे, अकेला में डर लगथे। का डर लागही रे बेर्रा, तोला देख के मसान डर्रा जही। आह, सुकून। अरे बेर्रा, का खा रे रे, भकाभक पादे लेवत हस, एकदम भकरी पछतावत हे। अरे बेटा टेंगना, काली मुरई साग पचे नहीं तइसे लागत हे। वाह रे सारा, मुरई ते खात हस अउ नाक ल मोर जलावत हस। हो गे बेटा टेंगना, ले ना कुला ल धो दे। अरे बेटा, मैं आज तक अपन कुला ल नहीं धोय हंव, तोर कुला ल का घंटा धोहूं? अबे कहाँ सारा, तोर पैंट के पीछू चिटियाए कस काबर दिखथे? बेटा बल्लू, एती ओती के बात ला छोड़ अउ लड़की पटा। अरे बल्लू, हमन का इहाँ चाटे बर आहन रे? हमन नहीं रे, ते चाटे बर आहस, तेला मैं ह देखे बर आहंव। अरे उद मुंह के, काय बकत हस? बकत नहीं हंव रे भौजी के, इहाँ लाइन मारे बर आहन हमन ह। अरे बेटा, बंद घर में कोला पटा डरबे रे? अरे बेटा भौजी के, इहाँ ओसने वाले टूरी मिलथे रे। अच्छा, 200 रुपया वाला? सही पकड़ेस बेटा। वाह, ओसने टूरी पटई के ही बे? अरे बेटा भौजी के, बात टूरी पटाए के हो रहिस हे। ओ देख रे बल्लू, पीछू में तोर बहिनी खड़े हे। वो ठीक ना, काय काम हे? या, यहाँ गर्मी में तो ठंडा लागत हो, मुंह कान तोप डरे हस। अरे भड़वा, तोला ओकर से का हे, मैं काहीं तोपंव। अरे बल्लू, इहाँ टूरी पटाए बर आहस कि टूरी मन के गारी खाए बर आहस रे? अरे बेटा भौजी के, ते चुप रे बे। सुन ना वो कंटो वाली, मोला तोर से एक बात कहना हे। बोल ना त राजा। ओ का हे, मोर संगवारी के आघू मोला एक झप्पी दे दे ना। 500 रुपया लगही। वाह, झप्पी 500 रुपया लगही वो? वाह, त कइसे फोकट में दे देंव? वाह, एक आध 200 कम कर ना। ले ठीक हे, बोहनी के बेरा हे, 100 रुपया कम दे देबे। ले ठीक हे, 400 रुपया दूहूं, एक झप्पी दे। मोर राजा। अरे बल्लू, यहाँ काय रे, टूरी तोला पटात रे? देखे बेटा, भाई जलवा, तीन झन टूरी पटा दियेंव ना। बेटा, अब ते शर्त हार गेस ना। कंटो वाली, महूं ल एक झप्पी दे ना वो। अच्छा, तोर उमर कतना हे रे? काबर वो, उमर ला घोर के पीबे का? अरे टेंगना, जे सवाल पूछेंव तेकर जवाब दे। अरे, ते कइसे जाने मोर नाम टेंगना हे तेला? बेटा, टेंगना कस दिखत हस तेहा, तेकर सेती कहेंव। एती ओती के बात ला छोड़, जे मांगेंव तेला दे। बेटा, एक काम कर, आधार कार्ड में 18 साल के उमर करवा के आ, तब दूहूं। अरे यार, मैं का करंव, दुनिया भर से टूरी पटत हे, लेकिन मोरे से नहीं पटत हे। अब तो मोला ये जवानी बर्बाद लागत हे। सारा खसमुड़हा मुकटुरा मन भी तीन तीन झन टूरी पटा देवत हे, वो भी 1 घंटा में। अब मैं का करंव, समझ नहीं आवत हे। अरे का होगे भाई, ते उदास लगत हस? अरे सारा, मोर दिमाग पहिली खराब हे, ते मेर ले निकल जा। अबे का होगे बताबे, खिसियाए परत हस। अरे बेटा कमचुंदी वाला, तोला ओकर से का लेना देना रे? अबे मोरो दिमाग खराब हे, ज्यादा करबे ना त इही में पटक दूहूं तोला। सीधा बाय पूछत हंव, का दुख होगे बता। अरे यार, तोला मैं का बतांव, मोर से एको झन टूरी नहीं पटत हे। अरे उही दुख तो महूं सतावत रे। का होगे भाई, तोरो से टूरी नहीं पटत हे? हव यार, पटा पटा के थक गेंव, लेकिन एको झन टूरी नहीं पटिस। त एक ठन कारी कुत्ते ऊपर चांस नहीं मारते? अबे हपसी समझे का मोला तेहा? अरे यार, का करंव, मोला तो समझ नहीं आवत हे। सुन ना भाई, मोर पास एक आइडिया हे। का आइडिया हे, बताबे त? अबे साइंस ह बहुत तरक्की कर रहे, चल हमन दोनों में से एक झन टूरी बन जथन। ठीक हे भाई, ले ते टूरी बन जा। अबे मैं नहीं, ते टूरी बन जा। अबे ओए, पेट फुला के घूमे के शौक नहीं हे मोला। त कइसे बे, मैं पेट फुला घूमंव? नहीं, त ये आइडिया ठीक नहीं हे। त हमन काय करबो? काही नहीं करन रे, काय करबो, रंड़वा मरबो।